आकाशवाणी। खबरां जगमोहन शर्मा कोला। पैह्ले इस बेल्ले दियां खास-खास खबरां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत दा डिजिटल सार्वजनिक बुनियादी ढांचा कुल संसारी सतह दियें चुनौतियें लेई सुरक्षत ते समावेशी हल उपलब्ध करोआ करदा ऐ। मुल्खै च जन धन खातें दी गिनतरी 50 करोड़ दा आंकड़ा पार करी गेई ऐ। इंदे चा 56% खाते महिलाएं दे न। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें केंद्री जीएसटी तरमीमी बिल ते एकीकृत जीएसटी तरमीमी बिल गी मंजूरी देई दित्ती ऐ। केंद्री मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें डिजिटल सेह्त बारै पैह्ल जीआईडीएच दी शुरुआत कीती, जेह्ड़ा जे विश्व सेह्त संगठन आसेआ चलाए जाने आह्ला इक नेटवर्क ऐ। जी20 मुल्खें दे सेह्त मंत्रियें दी बैठक गुजरात दे गांधीनगर च संपन्न। ते तीरंदाजी च पेरिस च आयोजित विश्व कप स्टेज 4 खेड्डें च भारत ने मर्दें ते महिलाएं दौनें वर्गें च टीम मुकाबले च सुन्ने दे तगमे हासल कीते न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे भारत दा डिजिटल सार्वजनिक बुनियादी ढांचा कुल संसारी सतह दियें चुनौतियें लेई सुरक्षत ते समावेशी हल उपलब्ध करोआंदा ऐ। अज्ज बंगलुरु च जी20 डिजिटल अर्थव्यवस्था मंत्रियें दी बैठक दी वर्चुअल तरीके कन्नै संबोधित करदे होई प्रधानमंत्री होरें जी20 फोरम दे कन्नै समावेशी, समृद्ध ते सुरक्षत वैश्विक डिजिटल व्यवस्था दी बुनियाद रक्खने दे इस खास मौके गी महत्वपूर्ण करार दित्ता। उनें जी20 दे डेलीगेटें गी विश्व तकनीकें पर आधारित प्रणाली पर कम्म करने दी गुजारिश कीती। उनें आखेआ जे एह्दे कन्नै माली समावेशन ते उत्पादकता बधोग। उनें कुल संसारी सतह दी सेह्त प्रणाली कायम करने ते सुरक्षत ते जवाबदेह आर्टिफिशियल इंटेलिजेंस दे इस्तेमाल दी रूपरेखा स्थापत करने पर बी बल दित्ता। प्रधानमंत्री होरें वर्चुअल वैश्विक सार्वजनिक ढांचा भंडार कायम करने लेई डिजिटल अर्थव्यवस्था सरबंधी जी20 कार्य समूह दे जतनें दी सराहना कीती ते आखेआ जे एह्दे कन्नै सब्भनें लेई इक पारदर्शी ते जवाबदेह डिजिटल प्रणाली दे निर्माण च बड़ी मदाद होग। मोदी होरें डिजिटल कौशल भंडार कार्य योजना पैह्ल दा बी स्वागत कीता। उनें आखेआ जे डिजिटल अर्थव्यवस्था दे वैश्विक प्रसार दे कन्नै सुरक्षा सरबंधी चुनौतियें बी सामने आई सकदियां न। इसी दिखदे होई सुरक्षित, भरोसेमंद ते समें दे मताबक डिजिटल अर्थव्यवस्था दे जी20 उच्च स्तरीय सिद्धांतें उप्पर सैह्मति बनाना म्हत्तवै आह्ला ऐ। प्रधानमंत्री होरें सारें आस्तै बरोबर ते लगातार विकास उप्पर बल दित्ता। उनें आखेआ जे भारत दुनिया कन्नै अपने अनुभव सांझे करने लेई त्यार ऐ ते उन्नै इंडिया स्टैक नांऽ कन्नै ऑनलाइन वैश्विक डिजिटल उत्पाद भंडार बनाया ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे प्रौद्योगिकी दे विकास दे फायदे हर कुसै कोल, खास करियै विकासशील ते बिजन विकास पाए दे देशें तोड़ी पुज्जना लोड़चदा। उनें आखेआ जे भारत च 85 करोड़ थमां बद्ध इंटरनेट इस्तेमाल करने आह्ले दुनिया च सारें कोला सस्ती डेटा लागत दा फायदा ठुआ करदे न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत च माली समावेशन, शमूलियत च क्रांति आई ऐ ते लोकें गी सिद्धी ट्रांसफर दा लाह् हासल होआ करदा ऐ। एह्दे कन्नै संसाधनें दी बर्बादी घट्ट होई ऐ ते 33 अरब डालर दी बचत बी होई ऐ। उनें आखेआ जे कोविड पोर्टल समर्थित भारत दे टीकाकरण अभियान कन्नै 2 अरब थमां बद्ध वैक्सीन खुराक देने च मदद थ्होई ऐ। रेलवे, संचार ते सूचना प्रौद्योगिकी मंत्री अश्विनी वैष्णव होरें जी20 डिजिटल अर्थव्यवस्था आह्ली मंत्रियें दी बैठक च भारत दी नुमाइंदगी कीती। उनें अपने संबोधनै च प्रधानमंत्री मोदी हुंदी परिकल्पना दे मताबक प्रौद्योगिकी दे फायदे सब्भनें तगर पुजाने पर बल दित्ता। उनें आखेआ जे हर नागरिक तोड़ी नमीं प्रौद्योगिकी दा फायदा पुज्जना चाहिदा ते डिजिटल सार्वजनिक बुनियादी ढांचे दे दायरे च सब्भनें दी शमूलियत होनी लोड़चदी। उनें मेद प्रकट कीती जे औने आह्ले दिनें च आम लोकें गी मुकाबलेबाजी आह्ली ब्याज दी शरह उप्पर डिजिटल कर्ज दी सुविधा उपलब्ध होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जनधन खातें च खास उपलब्धि हासल करने उप्पर अपनी खुशी प्रकट कीती ऐ। इनें खातें दी गिनतरी 50 करोड़ कोला उप्पर टप्पी गेई ऐ। मोदी होरें आखेआ जे मती दिल बधाने आह्ली गल्ल एह् ऐ जे इंदे चा अद्धे खाते नारी शक्ति दे न। पीआईबी इंडिया दे इक ट्वीट दे परते च मोदी होरें आखेआ जे एह् इक म्हत्तवै आह्ला मील दा पत्थर ऐ। उनें अग्गें आखेआ जे 67% खाते ग्रामीण ते नीम शैह्री इलाकें च खु'ल्लने करी हून माली तौरा उप्पर सारें दी शमूलियत दा फायदा हर इक नागरिक तोड़ी पुज्जना यकीनी होई गेआ ऐ। मनुक्खी अधिकारें सरबंधी राश्ट्री आयोग ने आतंकवाद दे शिकार इक व्यक्ति दी याचिका उप्पर जम्मू कश्मीर दे मुक्ख सचिव होरें गी अगले म्हीने आयोग अग्गे पेश होने गितै व्यक्तिगत सम्मन जारी कीता ऐ। राजेंद्र प्रेमी हुंदी शकैत उप्पर आयोग ने एह् नोटिस जारी कीता ऐ। राजेंद्र प्रेमी होर मन्ने परमन्ने दे कश्मीरी पंडत लखारी ते कवि सर्वानंद कौल प्रेमी हुंदे पुत्तर न, जिंदी अप्रैल 1990 च आतंकवादियें उंदे पुत्तर सनें हत्या करी दित्ती ही। एह् शकैत पैह्ले आह्ली जम्मू कश्मीर रियासत च आतंकवाद करी प्रभावत परिवारें दी माड़ी हालत दे प्रति सरकार दी अनदिक्खी आह्ले रौंह् दे सरबंधै च ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। राश्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें केंद्री जीएसटी तरमीमी बिल 2023 ते एकीकृत जीएसटी तरमीमी बिल दौनें गी मंजूरी देई दित्ती ऐ। एह् दवै बिल हाल च गै सदन च पास कीते गे हे। केंद्री जीएसटी तरमीमी बिल 2023 केंद्री जीएसटी कनून 2017 च तरमीम करने लेई, जिसलै जे एकीकृत जीएसटी तरमीमी बिल 2023 2017 ब'रे आह्ले एकीकृत जीएसटी कनून च बदलाव करने बारै ऐ। केंद्री जीएसटी तरमीमी बिल राएं online gaming, online money gaming ते वर्चुअल डिजिटल एसेट्स दी जीएसटी टैक्स दी श्रेणी च परिभाशित करदा ऐ। इस बिल दिएं व्यवस्थाएं मुजब ऑनलाइन गेमिंग दा मतलब ऐ इंटरनेट जां कुसै होर इलैक्ट्रानिक नेटवर्क उप्पर खेढ खढाने दी पेशकश करना ते एह्दे च पैहा लाइयै जां पैहा देइयै खेढने आह्लियां गेमां बी शामल न। एकीकृत जीएसटी तरमीमी बिल 2023 2017 ब'रे आह्ले एकीकृत जीएसटी कनून च तरमीम करियै ऑनलाइन मनी गेम्स गी ऑनलाइन सूचना ते डेटा एक्सेस दी श्रेणी चा बाह्र कड्ढना ऐ। केंद्री सेह्त मंत्री मनसुख मांडविया होरें अज्ज गुजरात दे गांधीनगर च जी20 मुल्खें दे सेह्त मंत्रिएं दी बैठका च Global Initiative on Digital Health यानी जीआईडीएच पैह्ल दी शुरुआत कीती। एह् विश्व सेह्त संगठन WHO आसेआ प्रायोजित अभियान ऐ। इस मौके WHO दे महानिदेशक डाक्टर टेड्रोस अधनाम गेब्रेयेसुस बी मौजूद हे। बैठका गी संबोधित करदे होई डाक्टर मांडविया होरें आखेआ जे भारत ने जी20 दी अध्यक्षता दे मौके गी डिजिटल सेह्त दी दखल कन्नै इक राश्ट्री डिजिटल प्रणाली विकसित करने दे अपने तजुर्बे दा पूरा-पूरा लाह् चुक्केआ ऐ। उनें आखेआ जे अज्जै दा ध्याड़ा जी20 सेह्त कार्य समूह दे इतिहास च इक म्हत्तवपूर्ण ध्याऽ ऐ, जेह्दे च जी20 दे देशें किट्ठे रलियै विश्व सतह उप्पर इक बरोबर सेह्त पैह्ल पर कम्म कीता ऐ। उनें Digital in Health: Unlocking Value for Everyone बारै विश्व बैंक दी रिपोर्ट बी जारी कीती। WHO दे महानिदेशक होरें जीआईडीएच बारै आखेआ जे इक ऐसी सराहनेजोग गैं ऐ जेह्ड़ी सब्भनें शा बधिया ते म्यारी प्रथाएं ते तौर तरीकें गी इक्कै थाह्रा उप्पर उपलब्ध करोआंदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 4 करोड़ बूहटे पौधे लाने दी गृह मंत्रालय दी पैह्ल दी सराहना कीती ऐ। गृह मंत्री अमित शाह हुंदी इक सोशल मीडिया पोस्ट उप्पर अपनी प्रतिक्रिया दिंदे होई मोदी होरें भरोसा जताया जे इस पैह्ल कन्नै सब्भनें गी पर्यावरण ते कुदरती वसीलें दे संरक्षण लेई प्रेरणा थ्होग। अपनी पोस्ट च गृह मंत्री होरें बी केंद्री थेहारबंद पुलस बलें दी कुल भारत वृक्षारोपण अभियान गी सफल बनाने च उंदे योगदान लेई सराहना कीती। उनें आखेआ जे इस अभियान तैह्त इस ब'रे दे खीरै तोड़ी 5 करोड़ बूहटे पौधे लाए जाङन, जेह्दे नै ना छड़ा पर्यावरण संरक्षण यकीनी बनोग, सगुआं होरनें लोकें गी बी इत्त बक्खी योगदान देने लेई प्रेरणा हासल होग। भारतीय रिजर्व बैंक ने बैंकें गी निर्देश दित्ते न जे ओह् दुआर कर्जे लैने आह्लें गी फिक्स्ड इंटरेस्ट रेट यानी स्थायी ब्याज दर दा विकल्प उपलब्ध करोआन ते किश्तें दा भुगतान नेईं होने दी सूरता च छड़ा इक उचित जुर्माना गै लान। रिजर्व बैंक दे इनें दौनें फैसलें कन्नै बधदी ब्याज दरें बझाटै दुआर कर्जे लैने आह्लें दी बिंद राहत थ्होने दी मेद ऐ, कीजे मजूदा समें च मते सारे खुदरा दुआर कर्जे फ्लोटिंग ब्याज दरें उप्पर न। आरबीआई ने फ्लोटिंग ब्याज दर पर दित्ते गेदे व्यक्तिगत कर्जें दी माहवार किश्त परतियै तैय करने दा बी निर्देश जारी कीता ऐ ते दुआर लैने आह्लें गी बैंक दे बोर्ड आसेआ मंजूर नीति मताबक स्थायी दर दा विकल्प चुनने दी बी इजाजत दित्ती ऐ। आरबीआई ने इक विज्ञप्ति च आखेआ ऐ जे कर्जे लेई चुके दे सब्भनें लोकें गी बैंकें आसेआ उचित माध्यम दे राएं उपलब्ध विकल्पें दी जानकारी बी भेजी जाग। रिजर्व बैंक ने आखेआ जे बैंकें ते दुआर कर्जे देने आह्ले होरनें इदारें गी 31 दिसंबर 2023 तगर व्यक्तिगत दुआर कर्जें सरबंधी इनें निर्देशें गी लागू करना होग। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना करदे ओ। ते हून तीरंदाजी। भारत ने पेरिस च आयोजित विश्व कप स्टेज 4 खेड्डें च महिलाएं ते पुरशें दौनें वर्गें च टीम स्पर्धा आह्ले मुकाबलें च सुन्ने दे तगमे जित्ते न। भारतीय मर्दें दी टीम, जेह्दे च अभिषेक वर्मा, ओजस द्योतले ते प्रथमेश शामल न, दुनिया दी दूए नंबरै आह्ली अमरीकी टीम गी 236, 232 कन्नै हराया। अमरीकी टीम च क्रिस सैव, जेम्स लुट्स ते सायर सुलिवन शामल हे। भारतीय महिला टीम, जेह्दे च ज्योति सुरेखा वेन्नम, अदिति स्वामी ते परनीत कौर शामल न, ने इस्सै ब'रे दे शुरू च बर्लिन च विश्व चैंपियनशिप बी जित्ती ऐ। अमरीका ने डेनमार्क ते नीदरलैंड आसेआ यूक्रेन गी F-16 लड़ाकू ज्हाज बेचे जाने दी मंजूरी देई दित्ती ऐ। एह् रूस खलाफ युद्ध च यूक्रेन लेई इक बड्डी उपलब्धि ऐ, की जे F-16 विश्व दे सब्भनें शा मते भरोसेमंद जंगी ज्हाजें चा इक ऐ। यूक्रेन दे रक्षा मंत्री ओलेक्सी रेजनिकोव होरें अमरीका दी इस पैह्ल दा स्वागत करदे होई आखेआ ऐ जे एह्दे नै यूक्रेन दी जित्त पक्की ऐ। महाराष्ट्र दे मुक्खमंत्री एकनाथ शिंदे होरें मन्ने परमन्ने दे उद्यमी पद्म विभूषण रतन टाटा होरें गी उद्योग दे क्षेत्र च टकोह्दे ते म्हत्तवपूर्ण योगदान लेई महाराष्ट्र सरकार दे पैह्ले उद्योग रत्न पुरस्कार कन्नै सम्मानित कीता ऐ। उपमुक्खमंत्रियें देवेंद्र फडणवीस ते अजीत पवार हुंदी मजूदगी च मुक्खमंत्री होरें रतन टाटा होरें गी कोलाबा स्थित उंदी कोठी पर 25 लक्ख रपें दा चैक, इक बैज ते प्रशस्ति पत्र भेंट करियै सम्मानित कीता। अमृत सरोवर अभियान दे तैह्त देशै च हुनै तगर 66,000 थमां बद्ध अमृत सरोवरें दा निर्माण जां कायाकल्प कीती जाई चुकी दी ऐ। मिशन अमृत सरोवरें दा मकसद जल प्रदान करना ऐ, जित्थें हर इक जिले च घट्टोघट्ट 75 अमृत सरोवरें दा निर्माण जां कायाकल्प करने दी मेद ऐ। ग्रामीण विकास मंत्रालय ने इक बयानै च आखेआ ऐ जे 1,12,277 शनाख्त कीते गेदे अमृत सरोवरें चा 81,425 अमृत सरोवरें दा कम्म शुरू होई चुके दा ऐ। मंत्रालय दा आखना ऐ जे कुल 66,278 अमृत सरोवरें दा निर्माण जां कायाकल्प कीता जाई चुके दा ऐ। हर इक राज्य ने 75 अमृत सरोवरें दे निर्माण दा लक्ष्य तैऽ कीते दा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मेघालय दे अनानासें गी घरेलू ते अंतर्राश्ट्री बजारें च पंछान थ्होने पर खुशी प्रकट कीती ऐ। मेघालय दे मुक्खमंत्री कोनराड के सांगमा हुंदी इक सोशल मीडिया पोस्ट उप्पर अपनी प्रतिक्रिया दिंदे होई प्रधानमंत्री होरें जोर देइयै आखेआ जे इस चाल्ली दिएं कोश्टें ते उपलब्धियें कन्नै मुल्खै दी बन्न-सबन्नी कृषि विरासत दा मान बधदा ऐ ते खुशी बी होंदी ऐ ते कन्नै करसानें दी हौसला अफजाई ते सशक्तिकरण बी। मेघालय दे मुक्खमंत्री होरें नमीं दिल्ली च दिल्ली हाट पर लोआए गेदे अनानास उत्सव बारै पोस्ट पाई ही। जम्मू कश्मीर दे लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे भारत अज्ज आलमी सतह उप्पर ज्ञान आह्ली इक नमीं अर्थव्यवस्था दे तौरा उप्पर उब्भरियै सामने आवा करदा ऐ ते साढ़ा मुल्ख बड़ी तेज रफ्तार कन्नै विकास बी करा करदा ऐ। सिन्हा होरें आखेआ जे हर इक खेतर च होआ करदे बदलाव आह्ले कम्म मुल्खै गी आलमी सतह दा इक बड्डा ते ताकतवर केंद्र बनाने लेई अगड़े बधा करदे न। 1338 श्रद्धालुएं दे पैह्ले जत्थे ने अज्ज पुंछ जिले दी मंडी तहसील च स्थित श्री बुड्ढा अमरनाथ जी दे मंदरै च मत्था टेकेआ। इस जत्थे च 907 मर्द, 411 महिलां ते 20 बच्चे शामल न, जिनेंगी पुंछ दे एसएसपी विनय कुमार ते बजरंग दल दे उप प्रधान सूर्य नारायण होरें बक्ख-बक्ख धार्मिक ते समाजी संगठनें दे नुमाइंदगें दी मजूदगी च पुंछ आधार शिविर थमां अज्ज श्री बुड्ढा अमरनाथ जी दे मंदरै लेई रवाना करोआया हा। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे भारत दा डिजिटल सार्वजनिक बुनियादी ढांचा कुल संसारी सतह दिएं चुनौतिएं लेई सुरक्षित ते समावेशी हल उपलब्ध करोआंदा ऐ। मुल्खा च जनधन खातें दी गिनतरी 50 करोड़ दा आंकड़ा पार करी गेई ऐ। इंदे चा 56% खाते महिलाएं दे न। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें केंद्री जीएसटी तरमीमी बिल ते एकीकृत जीएसटी तरमीमी बिल गी मंजूरी देई दित्ती ऐ। केंद्री मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें डिजिटल सेह्त बारै पैह्ल जीआईडीएच दी शुरुआत कीती, जेह्ड़ा जे विश्व सेह्त संगठन आसेआ चलाए जाने आह्ला इक नेटवर्क ऐ। ते तीरंदाजी च पेरिस च आयोजित विश्व कप स्टेज 4 खेड्डें च भारत ने मर्दें ते महिलाएं दौनें वर्गें च टीम मुकाबलें च सुन्ने दे तगमे हासल कीते न। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै।